जय जोहार संगवारी हो, आप मन के हमर चैनल मनी छत्तीसगढ़िया में बहुत बहुत स्वागत हे। संगवारी हो, जैसे कि आप मन ला हमन वादा करे रहेन कि आप मन ला रोज हमर छत्तीसगढ़ के अद्भुत ऐतिहासिक अउ प्राकृतिक जानकारी से अवगत कराबो, त आजो आप मन बर एक ठन अद्भुत जानकारी लेके आए हन संगवारी हो, जो कि हे हमर छत्तीसगढ़ में जितना नदी हे ओकर उद्गम स्थल कौन से हे, वो कतना किलोमीटर में फैले हे अउ वो कहाँ से निकलथे अउ कहाँ जाके ओहा मिलथे। तो संगवारी हो, बड़ अकन नदी हे हमर छत्तीसगढ़ में, तकरीबन 16 से 17 नदी हे। अगर हमन प्रमुख नदी के बात करन त एके वीडियो में तो संभव नहीं होही, अउ अगर संभव हो जाही त एके वीडियो में बनाबो या एकर दो पार्ट रही। तो संगवारी हो, बात करथन महानदी के। महानदी छत्तीसगढ़ प्रदेश की जीवन रेखा हरे संगवारी हो। ये हा सिहावा पर्वत ले 420 मीटर के ऊंचाई ले निकले हे संगवारी हो। ये हा दक्षिण पूर्व के ओर बहत बहत उड़ीसा से होत हुए संगवारी हो बंगाल के खाड़ी म जाके समा जथे। छत्तीसगढ़ राज्य में एकर लंबाई हे संगवारी हो 286 किलोमीटर अउ पूरा कुल एकर लंबाई हे 58 किलोमीटर। संगवारी हो, एमा कुछ प्रमुख बांध भी बने हे, जैसे कि दुधावा, माढ़मसिल्ली, गंगरेल बांध। गंगरेल बांध ला तो आप मन सुने ही होहू, अउ सिकासेर, सोंडूर, अउ मुख्य विशाल जो बांध कहन संगवारी हो, जेला पूरा छत्तीसगढ़ के लोगन मन जानथे, वो हे हीराकुंड बांध। त संगवारी हो, अब बात करथन मनियारी नदी के। ये नदी संगवारी हो बिलासपुर के उत्तर पश्चिम म लोरमी पठार ले निकले हे। येकर उद्गम स्थल संगवारी हो मुखंडा पहाड़, बेलपान के कुंड अउ लोरमी के पहाड़ी क्षेत्र हरे। ये दक्षिणी पूर्व भाग में बिलासपुर अउ मुंगेली तहसील के सीमा बनात हुए प्रवाहित होथे संगवारी हो। येकर कुछ सहायक नदी भी हे संगवारी हो, जैसे आगर, छोटे नर्मदा अउ घोंघा। ये संगवारी हो मनियारी जलाशय के निर्माण भी होहे, जो कि 42.510 हेक्टेयर क्षेत्र में सिंचाई बर मदद करथे। येकर संगवारी हो कुल लंबाई हे 134 किलोमीटर। संगवारी हो, अब बात करथन लीलागर नदी के। त अब बात करन संगवारी हो लीलागर नदी के, त एकर उद्गम स्थल हे कोरबा के पूर्वी पहाड़ी। संगवारी हो, ये हा कोरबा क्षेत्र से निकल के दक्षिण म बिलासपुर अउ जंजगिरी तहसील के सीमा बनात हुए शिवनाथ नदी म जाके मिल जथे। संगवारी हो, ये नदी के कुल लंबाई की अगर बात करन त वो हे 135 किलोमीटर। अउ संगवारी हो, एकर प्रवाह क्षेत्र हे 2.333 वर्ग किलोमीटर। तो संगवारी हो, यहू हा बहुत महत्वपूर्ण नदी हे हमर छत्तीसगढ़ के। तो संगवारी हो, अब बात करथन कोटरी नदी के। कोटरी नदी संगवारी हो कोई मुख्य नदी नो हरे, ये हा एक सहायक नदी हे। ये हा इंद्रावती नदी के सबसे बड़े सहायक नदी हरे। येकर उद्गम दुर्ग जिला म होहे। येकर अपवाह क्षेत्र दक्षिण पश्चिम सीमा म राजनांदगांव के उच्च भूमि म हवे संगवारी हो। त संगवारी हो, ये हरे हमर कोटरी नदी। त संगवारी हो, अब बात कर लेथन एक ठन अउ सहायक नदी, जो कि हे डंकनी अउ शंखनी। संगवारी हो, एकर बारे में तो ज्यादा जानकारी नहीं हे, पर जतना हे वो आप मन ला बता देथों। ये दोनों संगवारी हो मुख्य इंद्रावती के सहायक नदी हरे। डंकनी नदी किलेपान अउ पाकरनार के डांगरी डोंगरी ले निकले संगवारी हो। अब बात करन शंखनी नदी के, त जो हे बैलाडीला के पहाड़ ले 4000 फीट ऊंचाई म नंदीराज शिखर ले निकले हे। संगवारी हो, ये दोनों के अगर बात करन कहाँ संगम होथे, त ओकर संगम होथे संगवारी हो दंतेवाड़ा म। अउ ये दोनों एके साथ नाम लेथे संगवारी हो डंकनी अउ शंखनी। त संगवारी हो, अब बात कर लेथन बाघ नदी के। ये नदी राजनांदगांव जिला के कुलझाड़ी पहाड़ ले निकले हे संगवारी हो। अउ एकर ये मुख्य बात हे संगवारी हो कि यह राजनांदगांव जिला ला अन्य जिला से अलग करथे या सीमा बनाथे, जैसे कि दुर्ग, कवर्धा, ये सब जिला ला संगवारी हो इही नदी हा बांटथे, जेकर नाम हे बाघ नदी। त संगवारी हो, अब बात करथन नारंगी अउ गुंडरा नदी के। नारंगी नदी संगवारी हो चित्रकोट जलप्रपात से निकलथे अउ इंद्रावती नदी में जाके मिल जथे। अउ गुंडरा नदी ह संगवारी हो, ओहा छोटे डोंगरा के चट्टान के अबूझमाड़ के जंगल से निकलथे अउ यहू ह जाके इंद्रावती म जाके मिल जथे। अब बात करथन संगवारी हो मारी अउ सबरी नदी के। मारी नदी संगवारी हो दक्षिण पश्चिम दिशा म भैरवगढ़ ले निकल के बीजापुर ले प्रवाहित होथे। येला मोलर नदी भी किथे संगवारी हो, मारो नदी ला। अउ संगवारी हो बात करन सबरी नदी के, त ये दंतेवाड़ा के तीर म बैलाडीला पहाड़ी से निकलथे अउ कुनावरम, जो कि संगवारी हो आंध्र प्रदेश में हे, मतलब दूसरा राज्य में, ओकर तीर म गोदावरी नदी में जाके मिल जथे। त संगवारी हो, अब बात करथन इंद्रावती नदी के। इंद्रावती गोदावरी के सबले बड़े सहायक नदी हरे। ये बस्तर के जीवनदायिनी हरे। ये संभाग के सबले बड़े नदी हरे। जेकर उद्गम ओडिशा राज्य के कालाहांडी जिला के युवावल नामक स्थान म होए रिहिसे। ये आंध्र प्रदेश म जाके गोदावरी नदी म मिलथे। संगवारी हो, जगदलपुर शहर इंद्रावती नदी के तट म बसे हे। ये नदी के प्रवाह क्षेत्र 26.620 वर्ग किलोमीटर हे अउ लंबाई 372 किलोमीटर हे। अब बात करथन खारून नदी के। ये महानदी के सहायक नदी हरे। ये जिला बालोद के तहसील संजारी क्षेत्र से निकलथे अउ शिवनाथ नदी म मिलथे। येकर लंबाई 208 किलोमीटर हरे अउ प्रवाह क्षेत्र 22,680 वर्ग किलोमीटर हे। अब संगवारी हो, शिवनाथ नदी के बात करन तो ये महानदी के प्रमुख सहायक नदी हरे। ये राजनांदगांव जिला के अंबागढ़ तहसील ले 625 मीटर ऊंचाई म पानाबरस पहाड़ी क्षेत्र ले निकल के बलौदा बाजार के पास महानदी म मिलथे। येकर सहायक नदी हरे लीलागर, मनियारी, आगर, हाप, सुरही, खारून अउ अरपा। संगवारी हो, अगर बात करन एकर कुल लंबाई के, त वो हे 290 किलोमीटर। त संगवारी हो, अब बात करथन हसदो नदी के। संगवारी हो, हसदो नदी महानदी के दूसरा प्रमुख सहायक नदी हरे अउ कोरबा के कोयला क्षेत्र में तथा चांपा मैदान में प्रवाहित होए वाला प्रमुख नदी हरे। ये नदी सरगुजा के कैमूर के पहाड़ी ले निकलथे अउ कोरबा बिलासपुर जिला म बहथे अउ वहां जाके महानदी म जाके मिल जथे। संगवारी हो, हसदो नदी के अधिकांश प्रवाह क्षेत्र उबड़ खाबड़ हवे अउ अगर एकर बात करन लंबाई के, त वो हे 209 किलोमीटर अउ प्रवाह क्षेत्र के बात करन, त वो हे 7.210 किलोमीटर। त संगवारी हो, अब बात करथन अरपा नदी के। अरपा नदी के बारे में तो आप मन जानते हो संगवारी हो, क्योंकि हमर राज्य गीत अरपा पैरी के धार इही शब्द से मिलके बने हे या इही नदी ला ओमे जोड़े गे हे। संगवारी हो, अरपा नदी के उद्गम पेंड्रा पठार के खाड़ी के पहाड़ी म होए हे। ये महानदी के सहायक नदी हरे। ये बिलासपुर तहसील म प्रवाहित होथे अउ बरतोरी के तीर म ठाकुर देव नामक स्थान म शिवनाथ नदी म जाके ये ह मिल जथे। संगवारी हो, येकर बात करन लंबाई के, त वो हे 147 किलोमीटर। अब संगवारी हो, बात कर लेथन तांदुला नदी के। त संगवारी हो, तांदुला नदी कांकेर जिला के भानुप्रतापपुर के उत्तर म स्थित पहाड़ी ले निकले हे। ये शिवनाथ नदी के प्रमुख सहायक नदी हरे। येकर लंबाई 64 किलोमीटर हे संगवारी हो। तांदुला बांध यहाँ नदी म बालोद अउ अमदाबाद के निकट बनाए गे हे। येकर पूर्वी भाग ले संगवारी हो, सब्बो नहर के सिंचाई होथे। त संगवारी हो, अब बात करथन पैरी नदी के। संगवारी हो, पैरी नदी महानदी के सहायक नदी हरे। ये ह गरियाबंद जिला के अत्रीगढ़ पहाड़ी से निकल के महानदी म राजिम म आके मिलथे। संगवारी हो, एकर लंबाई हे 90 किलोमीटर अउ प्रवाह क्षेत्र हे 3000 वर्ग किलोमीटर। अब संगवारी हो, बात कर लेथन जोंक नदी के। ये नदी रायपुर के पूर्वी क्षेत्र के जल ला लेके शिवरीनारायण के ठीक विपरीत, मतलब दक्षिण तट म महानदी ले मिलथे। येकर रायपुर जिला म लंबाई हे 90 किलोमीटर अउ प्रवाह क्षेत्र हवे 2.408 वर्ग किलोमीटर। अब संगवारी हो, बात कर लेथन माड़ नदी के। सरगुजा जिला के मैनपाट के तीर म ये ह निकलथे। रायगढ़, सरगुजा, बस्तर, जांजगीर जिला म बहते हुए चंद्रपुर के पास महानदी म मिलथे। रायगढ़ जिला म येकर लंबाई हे संगवारी हो 174 किलोमीटर अउ अपवाह क्षेत्र हवय 4033 वर्ग किलोमीटर। तो संगवारी हो, आप मन ला ये वीडियो कैसे लगिस, हमन ला कमेंट बॉक्स में बताओ। और अगर आप मन हमर चैनल में नवा हो, तो हमर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करो और बेल आइकन प्रेस करे बर झन भूलव। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।